जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन जात हन खैरागढ़ छुईखदान गंडई के जस झांकी फाग परिसंघ के आज मीटिंग हे ग्राम जुनवानी बाजार अतरिया में। तो हमन निकल गए हन और ये पहुँचे हन उदयपुर के मैदान में। तो आप मन बने रहो अंत तक, हमन हा हमर मीटिंग में का का होइस ओला दिखाए के प्रयास करबो। तो फाइनली हमन पहुँच गए हन उदयपुर और उदयपुर में देखत हन तो बड़े बड़े गाड़ी खड़े हे और माहौल अभी शांत हे सब जगह। ये हरे स्वर्गीय देवव्रत सिंह के मूर्ति जेन स्थापना करे हे। तो और ये हरे हमर पूर्व विधायक स्वर्गीय श्री देवव्रत सिंह जी के घर, जेन ह उदयपुर में हे, पुराना महल, जो आज खाली हे। और हमन निकल चुके हन यहाँ से। तो फाइनली ये हरे बाजार अतरिया वाले रोड। तो लगभग ये बाजार अतरिया के स्कूल, ये हरे नथीला माता मंदिर और ये हरे स्कूल बाजार अतरिया के। तो फाइनली संगवारी हमन पहुँच गए हन बाजार अतरिया के चौक में और हमन ह जात हन, एकर बाद हे कुकुरमुड़ा, कुकुरमुड़ा के बाद फिर जुनवानी हे। और तो आप मन ला दिखाबो, तो तब तक बने रहो हमर वीडियो में और लास्ट तक देखो। और ऐसे ही नवा नवा वीडियो देखे बर हमर चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो और कमेंट जरूर करहू। और ये फाइनली हमन हा पहुँच गए हन जुनवानी गांव में। जी हाँ, आज हमर खैरागढ़ छुईखदान गंडई के जस झांकी फाग परिसंघ के मीटिंग रखे गए हे। पुराना जो समारोह होइसे, शपथ समारोह, ओकर कुछ विषय में चर्चा करे बर और नवा नवा नियम जो है संघ ला चलाना है करके। तो आ गए हन हमन, लेकिन पता नहीं रहिस तो थोड़ा सा रुक गए रहेन, तो भाई मन बताइस। और ये फाइनली हमन ह वो जगह में पहुँच गए हन। आप मन देख सकथो गाड़ी वाड़ी दिखत हे बहुत ज़्यादा, काबर सब्बो झन आए पूरा खैरागढ़ जिला के ह। तो पहुँच चुके हन और हमू मन ह अंदर जाबो का, हमन ला काफ़ी लेट हो गए हे, तो काबर थोड़ा से काम वाम भी करे के बाद हमन गे हन। तो पहुँच गए हन और हमन गे हन तो मीटिंग स्टार्ट हो चुके रहिस हे, हिसाब किताब वगैरह चलत रहिस हे। तो देख सकथो जो सबो जस झांकी फाग वाले मन सब उपस्थित हे, मंडली वाले मन, भाई मन ह। तो सब एक दूसरा के परिचय करिस हे और सब चलिस हे, कार्यक्रम बहुत देर तक चलिस हे। ओकर बाद फिर हमन ला मिल गे नाश्ता, नाश्ता में पोहा और जलेबी, हाँ, सब भाई मन दबात हे। और अपन देख सकथो, ये भाई हरे भोथी पार वाले झांकी के संचालक, ओकरो से मुलाकात होइस हे। और तो ओकर बाद हमन निकले बर सोचेन, फिर पानी गिर गे तो रुक गे रहेन हमन ह, और पानी छोड़िस तहन हमन निकल गेन घर। और ऐसे ही नवा नवा वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करहू और कमेंट जरूर करहू और अपन सपोर्ट, आशीर्वाद, मया दुलार दुहू संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय राम, जय माता दी।